फ्रेंड्स जदि कौन नारीर रूप सौंदर्य आपण मोहमुग्ध हो उठी बेसी नहले भी ता सह गोटे थर आपण संपर्क स्थापन करने चाहूँगी मात्र ताहा कौन मते संभव हो पारना तेरे आज क्षुद्र भिडियो जो शक्तिशाली अव्यर्थ अघोर तांत्रिक उपाय शेयर करुच्ची या गोटे थर प्रयोग करनी आपण से ही नारी को कौन प्रपोज कर आवश्यक नहीं से तरफ ही आपन को प्रपोज करिवो आपण पाखरु संभोग क्रियार सामान्य विलंबता घटिले से आपन को बारंबार नेहुरा करिवो। एही शक्तिशाली गुप्त तांत्रिक उपायटी कस्मिन काले विफल हुए नहीं। जो माने तंत्र मंत्र जगत रे आज पर्यंत विश्वास रखि पारनांती बारंबार वशीकरण क्रिया विफल होचंती सेमानकु विनम्र अनुरोध गोटे थर ही एही संभोग वशीकरण क्रियाटी को परीक्षा कर जदि मन भितर कौन सी नारी को लेकर गुप्त लालसा एवं अच्छी एवं से सतत चेष्टा कर नारी को अंतत गोटे थर संभोग करने मात्र ताहा कस्मिन काले संभव होना से यही शक्तिशाली माता चंडिकांकर अद्भुत चमत्कार वशीकरण तंत्रोक्त क्रिया माध्यम गोटे थर ही सफल हेबे एवं एथिपाई आपन कौन से विशेष कष्टकर मंत्रोक्त उच्चारण आवश्यक नहीं किंबा से कौन जटिल सामग्री आवश्यक नहीं जहाँ आपंकर सामग्री आवश्यक मात्र 20 रु 30 टंका मध्य आप समस्त सामग्री को जोगाड़ करें तेबे ये चमत्कार माता चंडिकांकर शक्तिशाली वशीकरण तंत्रोक्त क्रियार संपूर्ण रूपरेख जानिया वीडियो शेष पर्यंत देखंतु। चैनल को प्रथम बार आसुले यही कंटेंट रुचि रोते चैनल कड़े लाल कलर सब्सक्राइब बटन क्लिक करी बेल आइकन क्लिक करें और ऑल नोटिफिकेशन उपर क्लिक करी चैनल टी को सब्सक्राइब कर जेबल कि आम जिते आपण सेवारे यही तंत्र मंत्र वीडियो अपलोड करूँ तार सर्वप्रथम नोटिफिकेशन आपण पाखे पहुँचो एवं से सब को आपण मैंने सर्वाधिक देखिक किसी ज्ञान आहरण करें। फ्रेंड्स एवं आसुन नजर पकेबा माता चामुंडांकर ये जो शक्तिशाली वशीकरण तंत्रोक्त प्रयोग जहाँ माध्यम कि आपण जो नारीर रूप सौंदर्य मायारे मोहमुग्ध हो उठी गोटे थर प्राप्त करने चाहूँगी किभली आपण मन बेसी नहले भी गोटे थर संभोग करें यार संपूर्ण रूपरेख जानिया वीडियो को ध्यान सहकार शुणु। जदि आपण पूर्व प्रपोज कर सारे मात्र प्रपोज कलापर जदि कौन फल प्राप्त होनी से आपन को प्रत्याख्यित करुचंती किंबा आपनकर लज्जा संकोच वशत हेतु हो से सत्साहस अभाव आपन जदि प्रपोज कर पारु नथांती जद्वारा कि मन कथा मन रहुची आपनकर संपर्क स्थापन हो पारु नाही तेबे ये उभय क्षेत्र में आपन चमत्कार फल पाइबे तांकु आपन किछि प्रपोज करिवार आवश्यक नाही से आपन को ही प्रपोज करिवे आपनकर तरफ संभोग क्रिया रे सामान्य विलंब घटिले से आपन को नेहुराबे आपनकर गोड़ धरिबे यह कस्मिन काले विफल होई नाही जदि यह सठिक भाव में पालन कराई तेबे ये चमत्कार वशीकरण तंत्रोक्त क्रियाटी को संपादन करने आप जहाँ सामग्री आवश्यक आपन ये टिपी रखु आपंकर पाखापाखि जेकोसी पूजा सामग्री दुकान हो किंबा पंसारी भाई पुटुली बनिया दुकान हो सेठाकू जिबे मात्र 20 रु 30 टंका विनिमय आपन एतिक सामग्री पाइबे आपण माने गोटे भोजपत्र को संग्रह करेंगे। भोजपत्र आपंकर बहुत गुड़िए पूजा कार्य व्यवहार करा जाए जेतेबेले आपंकर प्राचीन जुगरे कागजर आविष्कृत होई नथिला राजराजुला माने एवं मुनि ऋषि माने तालपत्र सह यही भोजपत्र मंत्र लिखुले और राजराजुला माने चित्त यही भोजपत्र माध्यम दूर देश को प्रेरण करुले और तेज भोजपत्र आपंकर मात्र 2 टंका रु 3 टंका विनिमय जेकोसी पूजा सामग्री हो किंबा पुटली बनिया पंसारी भाई दुकान रू संग्रह करें। एसह अष्टगंध काली को सेठारु संग्रह करेंगे से केवल अष्टगंध काली मागिले से देदेवे जदि अष्टगंध काली से पाखे न थाए तेज अष्टगंधर पाउडर नहीं आसबे और गोटे गोलाप जल नहीं आसबे ताको फेंटिक गोटे काली प्रस्तुत करें एवं एक छोट महू शिशी को आनिबे जहाँकि ओरिजिनल होतिक सामग्री को आपण माने संग्रह करेंगे। जेकोसी शनिवार दिन रात्र समय जितेबाला आपंकर वातावरण शांत स्निग्ध थिबो कोलाहलमय नथिबो सेही समय आपण शुद्धपूत होकर आपण जो नारी को वशीकरण क्रिया सामिल करते गृहटी जो दिगरे अच्छी उत्तर पूर्व पश्चिम दक्षिण जो दिगरे अच्छी से दिग को मुख करी एक लाल आसन पकईकरी आपण माने बसिबे एवं यही भोजपत्र यही मंत्रटी को ही केवल लिखिबे कौन फूल गछर काठी सहायतार मंत्रटीर अमुक स्त्री जगार संपृक्त नारी नामटी को लिखिबे एवं मंत्रटी को सहित आपण माने 108 बार उच्चारण करेंगे। 108 बार उच्चारण पर आपंकर नाम गोत्र सिद्ध कौन स्फटिकर माला हो किंबा रुद्राक्षर माला हो व्यवहार करेंगे अन्यथा आपण
ମୁଗ ବିରି ଗୁଆ ଏଇଭଳି କୌଣସି ଗଣନ ସାମଗ୍ରୀକୁ ମଧ୍ୟ ବ୍ୟବହାର କରିକି ଏହି ମନ୍ତ୍ରୋକ୍ତ ଉଚ୍ଚାରଣକୁ ସମ୍ପାଦନ କରିବେ। ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଆପଣମାନେ ସେହି ଭୋଜପତ୍ର ଉପରେ ଅଷ୍ଟଗନ୍ଧ କାଳି ସହାୟତାରେ ଏବଂ ଯେକୌଣସି ଫୁଲ ଗଛର କାଠି ସହାୟତାରେ ଲେଖିବେ ଏବଂ ଲେଖି ସାରିଲା ପରେ ଏହାକୁ ଗୋଲ ଗୋଲ ଆକାରରେ ଗୁଡ଼େଇକିରି ସେଇ ଯେଉଁ ମହୁ ଶିଶି ଆଣିଛନ୍ତି ମହୁ ଶିଶିରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବୁଡ଼େଇକିରି ତାର ଠିପି ବନ୍ଦ କରି ରଖିବେ। ଏହି କ୍ରିୟାଟିକୁ ଶନିବାର ଦିନ ରାତିରେ କରିସାରିଲା ପରେ ରବିବାର ଦିନ ସକାଳୁ ଆପଣମାନେ ଏହାକୁ ନେଇକରି ପାଖରେ ଥିବା କୌଣସି ପୂଜିତ ପିପଳ ଗଛ ହଉ ବରଗଛ ହଉ କିମ୍ବା ଅରଖ ଗଛ ହଉ ଯାହାରି ମୂଳରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଗୋଟେ ହାତ ଗାତ ଖୋଳିକିରି ପୋତିଦେବେ ଏବଂ ଗାତ ଖୋଳି ପୋତିବା ସମୟରେ ସମ୍ପୃକ୍ତ ନାରୀଙ୍କୁ ଆପଣ ଗଭୀର ଭାବରେ ଚିନ୍ତା କରିବେ ଏବଂ ତାଙ୍କ ସହ ଆପଣଙ୍କର ସୁସମ୍ପର୍କ ହଉ ତାହା ମଧ୍ୟ ମାତାଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ। ଏହିଭଳି ଭାବରେ ଆପଣମାନେ କ୍ରିୟାଟିକୁ ଗୋଟେ ଥର ଯଦି ସମ୍ପାଦନ କରିନିଅନ୍ତି ତେବେ ସେହି ନାରୀଙ୍କ ସହ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଗୁପ୍ତ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ ହେବ। ତେବେ ସେ ଯେଉଁ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଆପଣମାନେ ସେଠି ଭୋଜପତ୍ର ଉପରେ ଲେଖିବେ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଏଠି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣାର୍ଥେ ସେୟାର କରୁଛି। ଆପଣ କାଗଜ କଲମରେ ଟିପି ନିଅନ୍ତୁ। ମନ୍ତ୍ରଟି ଆପଣଙ୍କର ଏଇଭଳି ରହିବ। ଅୟମ ହ୍ରିମ୍ ଚାମୁଣ୍ଡା ଦେବୀ ଅମୁକ ସ୍ତ୍ରୀ ମମ ବସ୍ୟ ବସ୍ୟ କୁରୁ କୁରୁ ସ୍ୱାହା। ମୁଁ ଆଉଥରେ କହିଦେଉଛି ଅୟମ ହ୍ରିମ୍ ଚାମୁଣ୍ଡା ଦେବୀ ଅମୁକ ସ୍ତ୍ରୀ ମମ ବସ୍ୟ ବସ୍ୟ କୁରୁ କୁରୁ ସ୍ୱାହା। ଆପଣ ଅମୁକ ସ୍ତ୍ରୀ ଜାଗାରେ ସମ୍ପୃକ୍ତ ନାରୀଙ୍କର ନାମକୁ ହିଁ ଯୋଡ଼ିବେ। ମନ୍ତ୍ରଟିର ବର୍ଣ୍ଣନା ଏଇଠି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ କଲ୍ୟାଣାର୍ଥେ ଡାକି ଦେଉଛି। ଚେକ୍ କରି ନିଅନ୍ତୁ। ଅୟମ ଅଏ ଅନୁସାର ହ୍ରିମ୍ ହର ଫଳା ଦୀର୍ଘକାର ଅନୁସାର ଚାମୁଣ୍ଡା ଚଆକାର ମ ଦୀର୍ଘକାର ଅନୁସାର ଦଆକାର ଚାମୁଣ୍ଡା ଦେବୀ ଅମୁକ ସ୍ତ୍ରୀ ମମ ବସ୍ୟ ବସ୍ୟ କୁରୁ କୁରୁ ସ୍ୱାହା। ଅୟମ ହ୍ରିମ୍ ଚାମୁଣ୍ଡା ଦେବୀ ଅମୁକ ସ୍ତ୍ରୀ ମମ ବସ୍ୟ ବସ୍ୟ କୁରୁ କୁରୁ ସ୍ୱାହା। ମୁଁ ଆଉଥରେ କହିଦେଉଛି ଅୟମ ହ୍ରିମ୍ ଚାମୁଣ୍ଡା ଦେବୀ ଅମୁକ ସ୍ତ୍ରୀ ମମ ବସ୍ୟ ବସ୍ୟ କୁରୁ କୁରୁ ସ୍ୱାହା। ଆପଣ ଅମୁକ ସ୍ତ୍ରୀ ଜାଗାରେ ସମ୍ପୃକ୍ତ ନାରୀଙ୍କର ନାମକୁ ହିଁ ଯୋଡ଼ିବେ। ମନ୍ତ୍ରଟିର ବର୍ଣ୍ଣନା ଏଇଠି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ କଲ୍ୟାଣାର୍ଥେ ଡାକି ଦେଉଛି। ଚେକ୍ କରି ନିଅନ୍ତୁ। ଅୟମ ଅଏ ଅନୁସାର ହ୍ରିମ୍ ହର ଫଳା ଦୀର୍ଘକାର ଅନୁସାର ଚାମୁଣ୍ଡା ଚଆକାର ମ ଦୀର୍ଘକାର ଅନୁସାର ଦଆକାର ଚାମୁଣ୍ଡା ଦେବୀ ଅମୁକ ସ୍ତ୍ରୀ ମମ ବସ୍ୟ ବସ୍ୟ କୁରୁ କୁରୁ ସ୍ୱାହା। ଆପଣମାନେ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ସେଇଠି ଗୋଟେ ଥର ସେଇ ଭୋଜପତ୍ର ଉପରେ ଅଷ୍ଟଗନ୍ଧ କାଳି ଏବଂ ଯେକୌଣସି ଫୁଲ ଗଛ କାଠି ସହାୟତାରେ ଲେଖି ତାକୁ ମହୁ ଶିଶିରେ ବୁଡ଼େଇକିରି ଆପଣ ମନ୍ତ୍ରଟିକୁ 108 ବାର ସେଇଠୁ ଉଚ୍ଚାରଣ କରିକିରି ତା ପରଦିନ ପ୍ରଭାତରୁ ଯେକୌଣସି ଗୋଟିଏ ବୃକ୍ଷ ମୂଳ ପିପଳ ବୃକ୍ଷ ହଉ ବରଗଛ ମୂଳ ହଉ କିମ୍ବା ଯେକୌଣସି ଅରଖ ଗଛ ମୂଳ ହଉ ତା ମୂଳରେ ଆପଣ ଗୋଟେ ହାତ ଗାତ ଖୋଳିକିରି ପୋତି ଦେଇକିରି ଆସିବେ ଏବଂ ଚମତ୍କାର କ'ଣ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବେ। କ୍ରିୟାଟିକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଗୁପ୍ତ ଭାବରେ ଯଦି ଆପଣମାନେ କରନ୍ତି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣ ଗୋଟିଏ ଥରରେ ହିଁ ସଫଳତା ଲାଭ କରିବେ। ଆପଣଙ୍କର ତାଙ୍କୁ ପ୍ରପୋଜ କରିବାର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, ସେ ଆପଣଙ୍କୁ ହିଁ ପ୍ରପୋଜ କରିକିରି ସମ୍ଭବ କ୍ରିୟାର ପ୍ରାରମ୍ଭିକତା କରିବେ। ଆପଣ କ୍ରିୟାଟିକୁ ଗୋଟିଏ ଥର ଗୋପନ ଭାବରେ କରନ୍ତୁ। କିଭଳି ଚମତ୍କାର ଘଟୁଛି ମୋତେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗୁଥିଲେ ଲାଇକ୍ କରିବା ପାଇଁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ, ସାଙ୍ଗସାଥି ମହଲରେ ସେୟାର କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଭିଡ଼ିଓର କ୍ଷୁଦ୍ର ପରିସର ମଧ୍ୟରୁ ମୋତେ ଏଇଟା ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ପୁଣି ଆପଣମାନଙ୍କ ସହ ଦେଖା ହେବା ଏଇଭଳି ଏକ ଶିକ୍ଷଣୀୟ ଭିଡ଼ିଓରେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ମଙ୍ଗଳଙ୍କ କୃପାରୁ ଭଲରେ ଥାନ୍ତୁ। ରହୁଛି।